भी सूखण लाग रह्या सै। पाणी ले लेता थोड़ा सा। अरे, क्यां का लाग रह्या सुनील? पाणी गेरू था माँ इसमें। ठीक सै, तू भी ठा ले ना, बैठ के क्यां का लाग्या रहेगा। उरे आ, तेरे तै बात करनी सै। के था माँ? अरे, अरे वा सुरेश की अर प्रिया की लड़ाई हो रही सै। लड़ाई हो रही है? न्यू क्यूकर? अरे भाई, बात तो किमे भी कोनी। वो कह्या करै ना कि ये लुगाइयां की ओळी बात होया करै सै। न्यू कहै अक तू सारे लेण देण अपणे भाई के हाथ में क्यों कर रह्या सै? तनख्वाह ल्या के मन्नै क्यों ना देता? अच्छा माँ, इतनी बात हो रही है? भाई, म्हारे तो कुछ समझ में नहीं आ रह्या, या बहू के चाहवै सै। माँ, किमे नहीं ले, सुरेश कर लिया करेगा हिसाब, मैं तो टाळा कर दूंगा। ना भाई, न्यू क्यूकर टाळा कर देगा? वो अपणी ड्यूटी नै संभालेगा कि वे लेण देण नै संभालेगा? किमे नहीं माँ, उनका जद धणी बीरां का, इसे बात पर रोळा माचै है नहीं। ले, मैं तो टाळा कर दूंगा, खेत में काम में काम करे जाऊंगा बस। हिसाब किताब सारा वो रख लेगा सुरेश। उन्नै क्यां का बेरा सै? आज ताईं कदे राख्या सै क्यां का हिसाब किताब? ए माँ, बेफालतू में उनकी लड़ाई माचेगी। मेरे हिसाब करण में और उसमें करण में किमे फर्क सै? अरे, या ए बात जब उनकै समझ में आ जा, तो फेर किमे बात तो कोन्या सै। फेर माँ, तू घणी टेंशन ना लेवै, जब वो हिसाब कर लेगा तो मेरे इस बात में कोई सरदर्दी कोनी, अर ना मेरै किसे बात की टेंशन है। तेरे तो कोन्या भाई, पर मेरे हो रही सै। माँ, तो वो आपस में जब राजी खुशी रहवै है नी, उसकी बहू न्यू ए राजी है, तो रख लेगा। बहू आज तो इस बात की जिद लगावै सै, काल न्यू कह देगी, यो तो आड़ै रहणा भी नहीं चाहिए। कित जागा भाई तू? तेरा के कोन्या सै आड़ै? किमे नी माँ, बाळक सै, समझ जाएगी। समझ जाएगी। समझण नै के, के समझण भरोसे रह रही सै। माँ, जै तू कहो तो मैं समझाऊं के सुरेश की बहू नै? ना बेटा, तू किमे ना कहिए। अरे वा मन्नै इतनी कुछ सुणा दे सै, तन्नै तो वा के बेरा के के सुणावैगी। ए बुढ़िया, उरै आ। के बात सै? के बात हो थी? के कहवै थी माँ अर सुरेश आगै? किमे ना, अर जो कह्या उसमें गलत भी के कह दिया? मेरे तै बार बार के बूझो, माँ नै के बताई कोनी आप तै? ए बेबे, मैं तो सारा हिसाब सुरेश नै दे दूंगा, तम थारा किमे करियो, धरियो, ढकियो। मैं कोई हिसाब की लेण देण की बात ना करती जी, मन्नै सिर्फ न्यू कही है, अक जितने मन्नै चाहिए उतने तो दे सको मेरे हाथ में, अक मन्नै भी मेरी छोटी छोटी चीजां खातर मांगणे पड़ेंगे। ये सारा थारा ही है। बस ये कहण की बात हो है, ये तो चाहे भला माणस पै कुहा ल्यो अर चाहे बुरे पै कुहा ल्यो। ए बेबे, म्हारे घर में तो आज ताईं इसी बात होई कोनी। ठीक सै। हाँ। अरे आजा बेटा। सुरेश। बैठ जा रे, बैठ जा नै। इब के बात होगी रे? भाई, किमे बात कोनी। जै तम इसे बात में राजी हो नी भाई, हिसाब तू राखै अर या राखै, तो तम ए कर ल्यो भाई। भाई, आज ताईं तन्नै राख्या है ना, तो आगे भी तू ही राखेगा हिसाब। जेठ जी, आप क्यों लड़ाई आले काम कर रहे हो? मन्नै तो हिसाब की कोई बात ए ना कही, मन्नै तो सिर्फ या कही सै, जितने मन्नै चाहिए उतने मेरे हाथ में दे दिया करो। तो तू नीची आवाज में भी बात कर सकै है, भाई है बड्डा मेरा यो। भाई, तम ए ना लड़ो, कोई बात कोनी, मन्नै सारी उम्र के मैं ही करूंगा भाई, कदे तो तन्नै भी संभालणा पड़ेगा। तो भाई, इतने तू जीवै है ना, मेरा तो इतने तू ए करेगा। बेटा, क्यूकरे भी करकै नै रोळे नै शांत करो। देख, वो न्यू कहा करै, घर में रोळा होवै अर दुनिया तमाशे देखै। माँ, इस रोळे शांत करण के चक्कर में अपणे भाई नै अपणे तै दूर कर दूं के मैं? नुहायां तै खाल दूर ना होया करै। अरे मन्नै कौन से दिन दूर करण की कह दी? क्यों मन्नै बुरी बणाओ सो? ना, तू आज ये बात कहण लाग रही अक हिसाब किताब अपणे हाथ में राख। मन्नै तो अपणा खर्चा मांग्या सै, कोई हिसाब किताब ना मांग्या। मतलब तेरी बातां का यो था, इतना बावळी बूच मैं भी ना हूँ, ठीक सै? हाँ, दिक्खो सो, इतने स्याणे भी ना हो तो। भाई सुरेश, मेरे कारण थारा आपस में रोळा ना करो, ठीक सै? भाई। जो मन्नै कही है, उस बात पर गौर कर ले, कोई बात नहीं। ठीक सै भाई, यो भी करके देख लूँ, जै निचली टिक जाओ तो। भाई, थारा बस हो, मैं तो उसे में राजी हूँ। नहीं, मन्नै के ले जाणा है भाई, अर ना माँ नै ले जाणा। क्यों तम ए के करे कराए पे पाणी फेरण लाग रहे सो? अरे, यो ए दिन देखण ताईं लाग रह्या सै यो। दिन देखता ना रात देखता, इन्नै अपणे बारे में सोच्या ए के सै? तो माँ, मन्नै न्ही बेरा इसके ऊपर के बीतेगी, नहीं कहंदा तो मेरे आगै यो। ठीक सै बेटा, रोळा करोगे ना, जब भी की आत्मा दुखी होवेगी। माँ, सुरेश भाई, जै ये बात न्यू चलती रही नी रोज की रोज, लोग तमाशा देखेंगे। अरे बहू तो तड़कै घरां जाके बैठ जाएगी। फिर अरे दुनिया कै तो सुहाणा कोन्या, अक ये दोनों भाई क्यूकर राजी रह रहे सैं। तो जाए तो कहूँ भाई, तू आपकै संभाल ले, कोई बात नहीं। वा तो बिराणे घर तै आ री सै, तू तो म्हारा अपणा सै। नूहां तै खाल दूर ना होया करै, तेरे तै पहले भी समझा ली ये बात। तेरे पै मन्ने जरूरत पड़ेगी तो मैं तेरे पै ले लूंगा, इसमें के बड़ी बात सै मेरे। जिस तरह थाम चाहो, मैं तो उस तरह कर। बस तू बहू गेल रोला ना करिए, किमे कहो तो आराम कर, ठीक सै? ठीक सै। ठीक सै बेटा, हम तो न्यू ए चाहवां हां अक सुख शांति तै बसो ए। फिर माँ, किमे बात कोनी, तू भी ना कहिए बहू ने, कोई बात कोनी। ना बेटा, मैं तो कुछ ना कहती, मन्ने तो तेरी ए चिंता खाए जा सै। ए माँ, तू घणी ना चिंता करया कर। इसने बहू ने कुकरे ने कुकरे बुला बुला के राख, इनका आपस में मन पैठ गया नहीं, अपने तो घर के पाड़ तिवाड़े हो जाएंगे। बेटा, मन्ने न्यू तो बेरा सै, तेरे भाई में तो कोई कमी कोन्या, पर वा ए बात सै, मन मन इन्हें राम जाणे कुण तै सिखावै सै, के इसकी बुद्धि काम करे सै। ए माँ, नया दिमाग सै, इसने अपने घर का न्यू तो कोनी बेरा कुकर काम चल रहा है, किमे नहीं, साल 6 महीने या करके देख लेगी। सही कहे बेटा, इन्हें तो बस्या बसाया मिल गया। हाँ। म्हारा जी जाणे सै, हमने ये ओड़ करती आणे क्यूकर दिन रात एक करी सै। कोई तू घणी भड़क ना ले, बहू ने किमे कहो तो आपका रोटी पानी खुआ दिए कदे आपस में इनका बीच बात। ना, ना, चिंता ना करे। ठीक सै। इस बात का तो ध्यान रखूंगी मैं। माँ, माए। हाँ, के बात सै? बुढ़िया, रोटी घाल दे मेरे खातर। अच्छा, नौकर लाग रही सूं? आओ, कदे रोटी घाल दो, चाय बना दे, मेरे ये लत्ते धो दे, यो कर दे। नौकर समझ राखी सै के? ए बुढ़िया, रोटियां की कही होगी तेरे ते। क्यों, हाथ पां ना चलते? अपनी करके खाणी सीखो। आगी समझ में? ते माँ कड़ै जा रही, माँ ने कह दे। मन्ने ना बेरा कित जा रही है। अरे एक बात और बता दूं, इस घर में रहने की कोई जरूरत सी ना लागती मन्ने। एकले ठोक ले, अपने घर में भी रह लिया करो। ठीक सै बेबे। आया बड़ा घर का मालिक बन के। पेंडा छूट्या। ए भाई, बिलोई का तो बीस आ गया, सवा महीना लगा के नहीं। और माँ। डरना भगवान म्हारा कर देगा इसा दिन। माँ, सुख शांति रह जा, तो अपने भी सुथरा दिन आओगा यो। आए, सुनील आ लिया? आए तो थे, आवाज तो आई थी, पर फिर बेरा ना कित गए। वो रोटी राटी खा के ना गया फिर? ना, ना, ना खा के गए, ना मेरे तै कही रोटियां की। हाँ ये, वो तो खेत तै घर, घर तै खेत, इस तै न्यारा तो किते जाया ही ना करे है। तो माई मैं पीछे पीछे घूमूं के, कित जा रहे हैं कित नी? ना बेटी, मेरा मतलब वो ना सै, मैं तो न्यू कहूँ थी। ले माँ, यो प्रसाद धर दे, आ लिया होगा भाई खेत में तो, मैं घेर कानी देख के आऊँ एक बार। देख का। हाँ। ना तो तू आराम कर ले, ले मैं जाऊँ सूं तेरे भाई धोरै। कोई ना माँ, मैं चला जाऊंगा और उन्हें रोटियां की भी कह दूंगा। अरे तू रोटी राटी खा ले, मैं चली जाऊंगी, क्यों चिंता कर रहा है? माँ, ये दोनों ही चले जाओ ना फिर, वो न्यू कहे मैं चला जाऊंगा, वो न्यू कहे मैं चला जाऊंगा। ये के बात होगी, बारी आए जाती नाराज हो रही सै के तू? माँ, मैं तो किम्मे नाराज ना, जाओ। ठीक सै। आ जा। चल बेटा, आपां दोनों ही चलेंगे। तो मेरा भाई सुरेश की साथ आएगी। इसे दिन कदे नहीं देखे थे। मैं सोचूं था सुथरे दिन आओगे, ये ऐसी बहू आई। म्हारा दोनों भाइयों का प्यार कुकर कहूँ सुरेश ने। ले माँ, यो बैठा भाई तो। ओड़े के करण लाग रहा सै? भाई। अरे, सुनील। हाँ माँ। के हो गया? किमे नहीं भाई। अरे, के बात सै? फिर नू मुंह क्यां कर रहा भाई? किमे नहीं भाई, आसंग सी कोनी। ना, ये दिन में गए जब तो ठीक ठाक छोड़ के गए थे हम। बस नुए। के बात सै बेटा, रोटी भी ना खाई के? मैं करां? ना माँ, भूख ही कोनी थी। भाई, जो बात सै ना, साची साची बता। तेरी बुढ़िया ने किमे कहा के पाछे तै? ना भाई, किमे बात कोनी। भाई, तन्ने मेरी कसम। भाई। माँ। भाई रे। हाँ भाई। के कहा उसने? जो बात सै ना, वा खुल के बता। न्यू भीतर भीतर घुट्टा गा रे। ना माँ, किमे बात कोनी। ना बेटा, किमे ना किमे बात सै, ना तो तू कदे भी ना रोवे। हाँ रे, तू सारी मुसीबतां में लिकड़या जब ना रोया, अर तू न्यू आज एकला बैठ के घेर में रोवण लाग रहा सै। माँ, के करूँ, मेरा बस कोनी चलता। तो भाई, जो उसने कही है ना, तू बता। भाई, माँ, मेरी रोटी उरे ल्या दिया करो। या के कहो भाई तू? ना, मैं उड़े कोनी जाऊं भाई, मेरी रोटी उरे ल्या दिया करो घेर में। माँ, मैं तन्ने कहूँ था ना, इस लुगाई की आज एक बात मानेगी, कल या दसां खातर अड़ेगी। कोई बात ना भाई, न्यू कहा करे, अक लुगाई की बुद्धि पाछे मत हो सै। और जो इस रेले झेले में के लिकड़ जाएंगे ना, उस समय म्हारी भलाई सै। तो माँ, कै एक दिन भलाई सोचेगी, आज भाई तै कही है, काल ने तेरे तै कहेगी, मैं कित बड़ूंगा? भाई, हाथ जोड़ूं, तम आपस में रोला ना करियो मेरे खातर। भाई, न्यू कै दिन नीचे खींचूंगा रे? ना, ना भाई, मेरे कहने तै मान ले, मेरा छोटा भाई। भाई, सदा तेरी मानदा आया हूँ, देख। बेटा, जब थारा रोला म्हारे माँ बेटे के कारण हो रहा सै ना, तो हम तो अपनी न्यारी पो खा लेंगे। माँ, न्यू कुकर न्यारी पो के खा लेगी? आज देखूं उसने, कितनी बड़ी दादी लाग रही है वा। अरे भाई, बहू को मारिए ना, रोला ना करिए रे। माँ, समझा इन्ने। बेरा ना बेटा, के रोले लागे म्हारे घर के। हे भगवान, ये किसे दिन दिखावा मारती। ठीक सै बेटा, तू कल ही मन्ने माने। देखा के मैं उसके समझा तो समझ जाएगी। ये समझ नहीं माँ वा। आगे के? मैं तो आ गया, तेरे के जी म्हारी, न्यू बता दे। एक तो है ना, थोड़ा नीची आवाज में बात करो, रोटी ला दूं? खा राखी रोटी, तू न्यू बता, तन्ने भाई तै के कही है? के कह दी मन्ने इसी? रोण लाग रहा था उड़े घेर में बैठा। क्यों, कोई बर ग्या? क्यों रोवे था? तू एक तो तेरी जबान ने लगाम दे के बोल्या कर। मैं तो अपनी जबान ने लगाम ही दूं हूँ, तम भी थोड़ा नीचे बोल लिया करो, क्यों बुलवाओ इतना ऊंचा? ना, तू किमे तो शर्म कर लेंदी, तन्ने भाई तै न्यारा होण की कह दी। ओहो, बस इतनी सी बात ने लेके के, इसमें के मन्ने बड्डा कह दिया? न्यारे तो सब होवे हैं, अर बराबर या भाई था, न्यारा हो गया तो के हो गया? होण देंगे सारे न्यारे, पर मेरा भाई मेरे खातर सिर्फ भाई कोनी, ठीक सै, भगवान बराबर है वो। हाँ तो भगवान बराबर तो उसकी आरती कर ले। तू मेरे पै किमे खा लेगी? मैं न्यू कह रही हूँ, हाथ ना ठा दिए, या बहुत बड्डी गलती कर देगा। के कर लेगी नहीं तो? आराम तै बैठ जा, ना मैं बता भी दूंगी के कर लूंगी। बिठा तो दिया है तन्ने मैं सही ढाल। आया इसा उछलता, जुकर मन्ने बेरा ना के कर दिया हो। और इस तै बत्ती के करेगी तू? इसा किमे ना कर राख्या तेरे खातर, कौन सा करोड़ 2 करोड़ धन जोड़ राख्या जो तू इतनी मेर लेवे? मेरे खातर अगले ने बहुत बलिदान दे राखे यार, तू के जाणे है उसके बारे में? ठीक सै, बलिदान तो मेरे माँ बाबू ने भी मेरे खातर बहुत दे राखे, मैं भी तो सब किमे छोड़ के आ रही हूँ अपना, तू अपने भाई ने नहीं छोड़ सकता? मैं कोनी छोड़ सकता एक तलाक तै, ठीक सै, तन्ने जाणा है तो इब जा। फालतू ना बोले, और इब तो छोड़ना पड़ेगा। अगला रहण लाग गया ना घेर में राजी खुशी, तू भी अपना खुश रह आराम तै। ए, बड़ा भाई का हिमाती। भूख लागे जद खा लिए घाल के, रसोई में धरी सै। ये तो खानी ही पड़ेगी। मैं तो ना बूझूं। नहीं, बेरा है जिसी आ रही सै, खुआ देगी मन्ने। हाँ, आ रही सै। सिर पर चढ़ेगा। न्यू कोनी कि मैं तेरी भलाई की सोचती होंगी। ठीक सै, सोच राखी है तन्ने तो। खड़े हो ले, रोटी खा ले खड़े होके। भाई तै मिल के आया सै, भाई रो के दिखावे सै इसने। सुणे के? हाँ। देखे ना बाहर कोई गाड़ी की सी आवाज आवे है, किसकी आई सै? आवाज तो आई, देखूं किसकी। चल, मैं भी चल लूं। देखिए। कुण सै यो? डाकिए का छोरा है यो तो। डाकिए का छोरा का अपने के काम? बेरा ना, कागज भी ले रहा, क्या ले रहा हाथ में? राम राम सुरेश भाई। राम राम भाई। यो कोई डाक आ रही है आपकी। किस नाम तै आ रही है? या सुरेश नाम तै। कदे उसने, ठीक सै भाई जा। ठीक। मैं न्यू बूझूं हूँ, कदे इसने सारी जमीन तो ना हड़प ली? तेरे तो दिमाग में सारी हाण ये चाल। मन्ने देख, तन्ने किसा ज्ञान सै। देख लिया इब। स्याणा, इब चाल तू मेरी गैल घेर में। ए माँ, के करण लाग रही तू? आ जे न उरे ने। भाई। हाँ भाई। बैठो एक बार। हाँ, बोल भाई। ना, तन्ने म्हारे खातर इतना बड़ा काम करया, अर एक बार भी कोनी बताई रे। भाई, मन्ने के कर दिया ये? जेठ जी, या डाक आई थी हमारे नाम की। ये किसे रुपये इकट्ठे कर रखे हैं तमने हमारे नाम के। फिर बेबे, थारे नाम के है तो तमे बरतो, मेरे धोरे क्यां तै ले आए हो? मैं आप तै माफी मांगण आई सूं, मन्नै माफ कर दो। ना बेबे, मेरे तै के माफी मांगै है? मैं तो थारे खातर करूँ हूँ, बता, मन्नै मेरे खातर के करणा? या म्हारे ही पूछ ले। मन्नै न्यू ना बेरा था कि आप म्हारे बारे में इतना सोचो। बस मैं तो लोभ लालच म्ह आंधी हो रही थी। हमने कुछ ना चाहिए, सब आपका है। बेबे, सारा किमे थारा ए सै, तम ए बरतो। भाई, हमने ये धन दौलत ना चाहिए, हमने चाहिए है तू। हाँ, अरे अपने घर नै चालो। धन दौलत क्यों ना चाहिए? यो रोला है सारा धन दौलत को हो रहा था। माँ, गलती इंसान तै होया करे, पर बड्डा का यो फर्ज हो सै, जै छोटा के ठोकर लाग जा तो उननै समझाणा और उनकी गलती नै माफी दे देणा। सारी उम्र बड्डे बड्डा का फर्ज ना होता बेटी, छोट्या का भी किमे फर्ज हो है। ए, इन्नै तो सारी उम्र अपने फर्ज निभाए सैं। हाँ माँ, बस मैं ही भूल रही थी। माफ कर दो माँ। बेबे, मैं तो उरे रह लूंगा, मेरा तो उरे ठीक सै, तम आप करो सो बसो। सेठ जी, वो तो मैं आपके पां पकड़ ल्यूं। ना बेबे, क्या करूंगी? पैर तो मैं पकड़ लूंगा थारे, पर तम सुख शांति तै रहो बस। इसनै लोभ होता ना बेटी, तो यो भी ब्याह करवा सके था। कि हाथ पां के कोन्या टूटे थे। म्हारी सुख शांति तो थारे गैल है। तम जो उस घर में चालोगे तो ही सुख शांति है, ना तो हम भी घेर में रवांगे। बेटा। हाँ माँ। देख, देख लिया, यो है बड्डा भाई। तड़के का भूल्या सांझ नै आ ज्या ना, तूने भूल्या ना कहा सैं। ठीक सै माँ, मैं के कहूँ, तू भाई सै या बहू सै? देख लिया, यो है बड्डा भाई। हाँ जी माँ, कहो ना जेठ जी नै, घर नै चालै और तम भी चालो। बेटी, मैं तो कुछ ना कह सकती, जो फैसला भाई का सै, मैं तो इसकी गैल्यां सूं। भाई, चल घरां चल, इसका तो मैं तेरे पैर पकड़ू हूँ। ना ना भाई, चलो तम, मैं आऊँ। गेल्यां चल भाई। म्हारी गेल्यां चलो। पहले उस घर में तम बड़ोगे, फिर हम। तू है ना, जाके भाई खातर रोटी बना दे। हाँ।